आम यस्ते मन्य विदद्वज्रतकाय गतः वाजः पुष्यति विश्वामानसकः साह्यामदा समार्जिन्त्वया युजा सहस्कृतेन सहसा सहस्वताः मन्यरिन्द्र मन्यरेवागदेव मन्यर्होता वरुण जातवेदाः मन्यं विशाखीलचीमानुशीर्या पाहि न मन्य तपसा सजोषाः अपीहि मन्य तवसस्तवीयान्दवसा युजा विदहिततान अमित्रः भृत्रः दस्युवाज विश्वावसोऽन्याभरा त्वं नः त्वं हि मन्य विभूद्या स्वयंवर्वाम आभिमातिशाहः विश्वदर्शनिस्तहुरिस्सः आवानस्मान् स्वजप्रतनाशुतेहि अभागः सन्नपरेद अस्मितवक्रत्वा आत्तविसत्या प्रचेतः तन्द्वा मन्य अक्रतुर्जिहीलाहं स्वदनोर्बलदेदादैयमेहि अयं दे अस्म्युपमे हर्वान्प्रदेशेन साहुरे विश्वदायः मन्य वज्रन्न भीमा मम रक्ष्मणा दस्य मृतभोज्यापेहि अभिप्रेहि दक्षिणतो भवावेधा भ्रत्राणि जङ्गनावभूरि जुहोमितधरुणं मध्व अग्रमुपां शुभ्रतमपि भाव त्वया आमन्य हरदमाहृदन्त हर्षमाणादधृषितामरुद्वः तिग्मे शव आयुधा संशिशान अभिप्रेह्यन्तु नरो अग्निरो वाह अग्निरिव मन्योर्द्विषितः सहस्वते नान्येर्नस्ताहुरे एहुदयेरिः हत्वाय शत्रून् विभजस्व वेदवजमिमानाविमृदानुदस्व सहस्वमन्यो अभिमा आदिमस्मेर्जनृणन्द्रमुनन्द्रेहि शत्रून् अमित्रः वृत्रः धस्युवाज विश्वावसून्याभरा त्वं नः त्वं हि मन्यो विभूत्या स्वयंभूर्वाम आभिमादिशाहः विश्वदर्शनिस्सहुरिस्सः आवानस्मान् स्वजप्रतनाशुधेहि अभागस्तन्नवरेदस्मितवत्कृत्वा तवितस्या प्रचेतः तन्त्वा आमन्य अक्रतुर्जिहीलाहं स्वादनोर्वलरेजा आदैजमेहि अयं दे अस्म्युपमे हर्वान् प्रदेशेन साहुरे विश्वदायः मन्याज्रन्न भीमा मम रक्ष्मणा आदस्य मृतभोज्यापेहि अभिप्रेहि दक्षिणतो भवावेदा आवृत्राणि जङ्गनावभूरि जुहोमितधृणं मध्व अग्रमुपां शुभ्रतमभिभाव त्वया आमन्यो सरितमार्गन्ध हर्षमाणादो धृषितामदद्वः तिग्मे शवायुधा संशिशान अभिप्रेह्यन्तु नरो अग्निरूपाः अग्निरिव मन्योर्द्विषितः सहस्वते नान्येर्नस्ताहुरे उदयेभिः हत्वाय शत्रून् विभजस्व वेदवजमिमानाविमृदानुदस्व सहस्वमन्य अभिमा आदिमस्मेर्जनृणन्द्रमुनन्द्रेहि शत्रून् उग्रं देवाय नन्वाररुद्रेवधीवतन्नयत येन चत्वम् येको बहो नामतिमन्यं वीलितं वावितं इदयेतं शिशाधि अकृत्वरुत्वया आयुधा वयं ह्युमन्थं घोषो अविदयाय गृण्वहे विशेषकृतीन्द्र इवारवब्रव अस्माकं मन्या विभाववेह प्रियन्ते नाम सहुरे गृणीमति विद्मातमुत्तं यदा बभूताः
त्र्यम्बकौ यजामहे सुगन्धिं पुष्टिवर्धनः उर्वारुकमिव वन्दनान् प्रत्यार्वृक्षीयमामृतात् य रुद्र अग्नव्य अप्सय औषधीषु य रुद्र विश्वाभुवना विवेद तस्मै रुद्राय नमः तमस्तु यस्य चतुर्दन्वाय विश्वाय क्षयति वेददस्य इक्ष्वामहेदौ मानसाय रुद्रं नमामित्येवमतनं भवत्य ॐ शान्तिः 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 ॐ